करी जाए माटी ये की मुली देखाउ मुला ऊपर कहीं देखा दे ना मो मुझी ना हाँ बो मोर जीव तार मन कर मत बाट सारा कहूँ सी गोटा जगह गले तार मन था से जानले मामे उसी को डुडू आइले भी आइलेनी कहबनी से जान होइलु बहर कोड़ी होई नानार कर जी यूट्यूब रे छाड़ी कही पूरा न कोन बखलो तो किन लेगी ये हेल मलेला तो हेल मलेला माकोड़ रखुनी सब आसी बहुत हां अरे जाली दबु एडी बड़ कथा एते बड़ कथा कहूची ये बा मटर छुई हां एटा डालिया नु तुम रखिছো एटा गद फद दुरदुरा फुदुरा हां सेई टाइप रो दुरदुरा फूल जाना पड़ी फूल दुरदुरा मंजी के पड़ी कुड़ेसी ना दुरदुरा गछ लगे देखाउनी हेडा हेडा कोन कंटाळिया गछ न बा कि सुंदर देखाउजी होई ए कोन आई करथिला आई सब पड़ी पड़ दे छन ए या मोई नेया मंजी आई तो बारे पके दउ बारो खाली एई गछले सुंदर देखा छै ओ मंजी फोटो दे वीडियो गोटाई नेथा नै दउ छिने गला से पके दउ हां लो ए लो गोटाई नेथा नै तो हजार गछ तो बारे हाँ बाबा थरे गोटे जो गछटा रहिला तार चलला आकु तो माकड़ खाइबे नि अपन दुआर में रहले मु नहीं के यूट्यूब रे छाड़ देवी यूट्यूब रे देखेबी देख सब गछ उर्छ यूट्यूब चैनल है गोटा खोली खोली जिया खोली जी गोलाप जो ठेला चोर गछ उपाड़ी नहीं गला ए तमरी ए साई छुआ ए पड़ सपड़ के ए पड़ फूल बा छिंडे नहीं देबे नुआ वर्ष हो देखिबो रोज डे पोज डे ओडा कोन अछि हां हां से दिन फूल गोटा बारे राती होतो सकाळ हेतो ओहो धन तो खाली देख देख रूम लेंबू फोटो उठे यूट्यूब रे छाड़ी मोर वीडियो करिया हाँ भी यही लास्ट आड़ पूरा सब पाची ना ना तले एमती लेंबू गदा है हजार नेबू बा भारीबो सब पाची नौ ना दी बापी सब बिकी दो ना दी बजने बिकुथरा बा खेबा मुको तोड़ी के नहीं दे दबे टंका ना खाऊ हां टंका लेखा इलो बाबा ये को जई देखिले ताको जदी 2.5 टका कहबे खुशी रे नै आसीबे हेल हमर ये नेबू तू ओडा गछ आर नहीं जा लगा तू तो ये को नहीं लगेले हबो की होई हां ना ये गछ नेबू हा हम दियो गछ हबा ए जो पाची एते सुंदर मजारे आ जो पड़ी जे गछ उठु तोडा देई दिबी ता उठेनी पासी उठी असार मासे हेले उतरा गछ नहीं गेले ए आर मंजी पक्का उठिबो केते एपड़ सब ये पड़ी नहीं सब गछ उठु त देई दिबी ए सब पाची छे हेल आ नौ ना दी काउ ना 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 दे दो नहीं जा हम ए माछ देखाउ उठले ना उठले देखि छु डरी पड़ मेरा उठी जिबे तो हले देलु से पळेला हे एडी छूटला पापा कितना ऊपर छोटे छोटे ये कौन बिग साइज पद भी एटा कोखा किने काटिया बोला हेलो एइटा की गछ एइटा लिचू लिचू हे लिचू हे जिबा खरा दिने हे जिबा हे काई हम फूल हबो ना हे गुआ हेडा गुआ है गुआ है लिचू कोठा ना हता मैं पिजुलटा धरलु गोटा मोटा खाए पिजुल खा ला हो जा हां जा बारी गुई हे गेला देखुन ओसान बसे कि ए धान उसा है उस ना उसाला ए बस उसे नी भाबी जमा उसाला हेल आई लो आयो गुआ देखा हलती तुम चैनल सब्सक्राइब करू देखियो रा देखे पूरा
Nó hơi lắm. Nó nước. ମୁଁ ଦିଟା ନେଇଯିବା ଆଉ ଗଲାବେଳେ ନବା Đây là gì? ମାନେ ବ୍ୟସ୍ତ ହରା ଯିବା ମୁଁ ଟିକେ ବୁଲେଇ ବାଲେଇ ସବୁ ବାରି କରିସାରେ ଗଛରୁ ପଡିଛି ଭଲ ଗୁଆ ନେଇ ପୋତି ଦବୁ ଏଇ ହବ ଚିକୁ ଭଲ ନା ପାଚି ପୋତି ଦବୁ ତାକୁ କୋଉଠି କହନି କାଦୁଆ ଜାଗାରେ ଉଠା ଏଇଟା କିଏ ଖାଇଦେଲା ପୋକ ନାଗିଥିଲା ମରି ଯାଇଥିଲା କଣ ମରିଗଲା ହେଇ ଏମିତି କଣ ପୋତି ଦବୁ ସାଙ୍ଗେ ହଁ ନେଇ ଚାଲ 4-6ଟା ନେଇ ଚାଲ ଆମେ Nó hơi lắm. ହେଇ ରୋଜ ଗଛ ଅଛି ମାମି ଘରକୁ ଯିବା ଆଉ କଣ ସେ ତ ଯିବା କହିଲା ମାମି ଘରକୁ ଆସ ଯିବା ଓ ବୋଉରା ଭାଇଆ Ấy vậy làm lại. ହଉ ଯା ହଉ ଯା ମାମା ଝିଅ ଭାଇଛି ଯା ରହ ମୁଁ ଦେଖି 3ଟା 2ଟା 55 3ଟା ଆଇ ଲଙ୍କା ଗଛ ଲାଗିଛି ଲଙ୍କା ସବୁ ଉପରକୁ ତୋଠୁ ବଡ Không lấy nó làm gì mà đó. ହଁ ମୁଁ ହେ ତୁ ବୋଧେ ବଡ Em mua không làm gì. ମାମା ଏଇଭଳିଆ ଗୋଟେ ନେଇଯିବ ଏଥିରେ ଗୋଟେ ଛୋଟ ଛୋଟ ହ୍ୱାଇଟ୍ ହ୍ୱାଇଟ୍ ଯୋଉ ଫୁଟେ ନା ସେଗୁଡ଼ା ପଡୁଛି ଛାତ ଉପରେ ବଢିଆ ଫୁଟ ଅଛି Em mua làm gì. କୋଉଠି ଏଇଟା ଗୋଟେ Mua rồi làm gì. ପିସା ଏଇଟା କି ଗଛ ଏଇଟା ସେମିତି ଥୋଇ ଫୁଲ ଫୁଟା ଦୁଆର ମାନେ ଧନ କରକୁ ଯା ନା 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 ସଦନା ଫୁଲ ହେଲାଣି କୁଆଡେ ଛାଡି ଯିବୁ ତୁ ଯିବୁ ଡିସେମ୍ବର 25 ରେ ଯିବୁ ହେଲା ଭଙ୍ଗା ହବ ସେଟା ଭଙ୍ଗା ହବା ପାଇଁ ହେଇଛି ଖାଲି ନାହିଁ ବାଲକୁନି ହେଲାନି ଆର ଫାଙ୍କା ରଖୁ କୋଉଟା ଏଇନା ବାଲକୁନି ହବନି ଓ ଏଇ ଯୋଉ ଉପରଟା ତ ହଁ ଘର କରିବୁ ଏତିକି ତ କରି ବାଲକୁନି ଚାରି ଘର କରିବୁ ସେଟା ହେଇନି ଫାଙ୍କା ଅଛି ଆଉ ଘର ଆମର କଣ ଗରମ ବାଟେ ମୁଁ ନିକିଦେଲି ଆପଣ ସିଏ ବୋଲେ ଏଟା କିଣି ଜାଣିଛି ଏଇଟା ମାମି ଦେଇ ଘର ବିଲ ଯୋଉ ଧାନ ଠିଆ ହେଇନି ମାମି ଦେଇ ଘର ବିଲ ଧାନ ଚାଳ ଆମର ବହୁତ ବ୍ୟସ୍ତ ମାମି ଗୋଟେ ବୁଲି ଆସିବ ମୋ ବୋଉ ସେ ଆସିବ ଆଉ ଯେ ସେ ଆସିବ ବାବୁ ଗଲେ ସେ ଆସିବ ମାମି ଦେଇ ଡାକିଲେ ନା ଆସିବନି ସେ ଆସିବ ତାହେଲେ ଯିବା ତାକୁ ଡାକିଲେ ଆସିବା ଯିବୁ ଘର ତାଙ୍କର ଅଛି ଘର ନାହିଁ ଗୋଲାପ ଅଛନ୍ତି ଆଉ କଣ ହଁ ହଁ ଗୋଲାପ ମୁଁ ଦେଇଦେବ ପାଡ଼ିକି ନେଇଯିବ ଏହାକୁ ନାଲି 2 ପ୍ରକାର ନେଇଯିବ ହେଲା ମାମା ଦେଖ ତୁ ଯୋଉ ଗଛ ଆଚ୍ଛା ଓ ଏଇ ଯୋଉ ପିଙ୍କ ପିଙ୍କ ଫଟୋ ନିଏ ସଦା ବିହାରୀ ଜଲ୍ଦି ପଳେଇ ଆସିବ 10-15 ମିନିଟ୍ରେ ଏଇଟା ଗଲା ଖାଲି ଦେଖିକି ପଳେଇ ଆସିବ ଖାଲି ବୁଲିକି ପଳେଇ ଆସିବ ଖାଲି ତାଙ୍କ ଘର ଅନେଇକି ପଳେଇ ଆସିବ ଯା ମୁଁ ନେଇଯିବି ଯା ମୁଁ ମୋର ସବୁ ଫୁଲ ଗଛ ଫଟୋ କରିକି ନେବି ବାହାର ଲାଟିନ୍ କାରବାର ନାହିଁ ନା ହଁ ଏଇ ଗଛଟା ଗୋଟେ ନେବି ପିଙ୍କଟା ଆମେ ପିଙ୍କଟା ପଟେ ଦେଗାଉନି କୋଉଟା ହଁ ଏଇଟା ଗୋଟେ ନେବି ହ୍ୱାଇଟଟା ନେବି ଗୋଟେ ପିଙ୍କଟା ଲଗେଇବି ଯତ୍ନ କରିକି ଆଈ ଘର କେମିତି ଲଗେଇଛନ୍ତି ୟାକୁ ଯୋଉଠି ଲଗେଇଲେ ମାରିଯିବ ଆମେ ସେଇ ରୋଜରୁ ଗୋଟେ ନେବା ଝାଳ ପିସା କ'ଣ ଦେଖୁଛନ୍ତି ପିସା କ'ଣ ଦେଖୁଛ ହଁ ହଁ ଓ ନାଇଁ ଜମା ନାଇଁ ନା ଆଈ ଆସିଲେ ଦବା କହୁଛି ଏଇଟା ଗୋଟେ ଧଳା ଉଠିଯିବେ ଏଇ ଧଳା ଗଛଟା ନେଇ ଚାଲୁନ ସଦା ବିହାରୀ ଗଛ ଏ ଧଳା ଦେଖିପାରୁନି ତା ନାଡ଼ରୁ ତଳେ ଥପ ଦେବ ଏପଟେ ଆଈ ତଳେ ଏଗୁଡ଼ାକୁ
धन करକୁ जा ना चल तळକୁ जिया चल